छात्रों द्वारा स्कूल बस की मांग को लेकर लगातार आंदोलन और कुछ महीनों की कड़ी मेहनत पर आखिरकार उन्हें स्कूल बस मिलने के बावजूद अचानक से छात्रों का यह खुशी मायूसी में छा गई है। दरअसल बात यह है कि मादारीहाट प्रखंड के मुजने चाय बागान में छात्रों और यूथ द्वारा पिछले लगातार 9 महीनों के कड़ी मेहनत, आंदोलन, रैली तथा बहुत सारे प्रयासों के बाद बागान मैनेजमेंट तथा प्रशासन द्वारा मुजने चाय बागान में छात्रों के लिए हमने देखा कि पिछले 5 जून 2023 को एक स्कूल बस उपलब्ध कराया गया था। बस के उपलब्ध पर छात्राओं के साथ साथ मुजने चाय बागान के सभी लोग बहुत ही ज्यादा खुश हुए थे, लेकिन उनकी क्षण भर की खुशी ज्यादा देर तक टिक नहीं पाई, जब उन्हें 15 जून 2023 को गर्मी छुट्टी से स्कूल खुलने के बाद दोबारा से छात्र स्कूल जाने की तैयारी करते हैं, तो उन्हें अचानक से यह पता चलता है कि चाय बागान के प्रबंधक अपनी खुद के उत्तरदायित्व से स्कूल बस की सेवा देने से मुकर रहे हैं, जिस पर तुरंत छात्राओं द्वारा इस मामले को लेकर प्रशासनिक दफ्तर पर शिकायत दर्ज भी किया गया, लेकिन अभी तक इसका समाधान नहीं हो पाया है। आइए, मुजने चाय बागान के छात्रों द्वारा इस मामले को जानने का प्रयास करेंगे कि आखिरकार मुजने चाय बागान के प्रबंधक छात्रों के लिए स्कूल बस की सेवा देने से क्यों मुकर रहे हैं। देखिए पूरा रिपोर्ट। मैं रश्मि मिंज और राइज हमीन मुजने चाय बागान से आई। हम इनके बीते 5 तारीख के हम इनके बस मिल गया, लेकिन एखनों तक भी परिसेवा चालू नहीं हुई है, जे कि 15 15 तारीख से स्कूल खुलक से पास से हुई जाए लगता, जे कि एखनों तक नहीं हुई है। हमीन लिखा, हमीन लिख के, मतलब चिट्ठी भी दी ही कि काले नहीं हो थे कह के। फोन से हमके परिणाम मिलला कि मैनेजमेंट जक लेके मोठिन चाबी नखे। अगर चाबी रहता खोले में तेल बा ओकर जे भी ओकर देवे कर कर्तव्य है कि उ निभाता, ओसन ओकर से सुने के लिए मिललक। और हमें बीते 20 तारीख के मैनेजमेंट के लेटर दी रही और 1 तारीख के ब्लॉक में देवल रहे, जेकर की परिणाम हमें के ऐसा दिन हो गया, फिर भी हमके कोनो परिणाम नहीं मिललक। तो हमें बस इंक्वायरी करे के लिए आई थी कि हमार प्रोसेस कहाँ तक है। हमार बगान में बस तो मिल गया, लेकिन एखन तक काले स्टार्ट नहीं होते? कारण मतलब हमें के और सुने के लिए मिला कि पेपर वर्क नहीं हुई है। तो नहीं हुई है तो मैं मान लो, लेकिन ई मैनेजमेंट और प्रशासन कर बीच का रू है के से के हमें बीच में स्टूडेंट भी आ जाती। ये तो 15 तारीख कर आगे ही करे के लगता कि नहीं, जो कि 15 तारीख स्कूल जब हमें जाए के लिए रेडी हुई कि गेली ग्राउंड में, बड़का ग्राउंड में, तो हम इनके बहुत ही दुख कर साथ हम इनके सुने के लिए मिला कि एखन बस चले के लिए और देर लगी। तो बहुत दुख कर साथ हम बताए चाहत है कि हमारे बगान में बस तो मिल गया, लेकिन एखनों तक ओकर परिसेवा शुरू नहीं करल जाहे, कारण कि पेपर वर्क नहीं हुई है। तो पेपर वर्क काम आगे करे करे लगता, इतना दिन से कहाँ होत रहे नुमान? और साथ ही साथ हमें आई थी बीडीओ ऑफिस आई रही, तो हमें के कोनो रिस्पॉन्स ही नहीं होता है। जैसे लागो थे कि हमें कोनो कारखे नहीं आई, एकदम अच्छा नहीं लगला और बड़ी दुख लगा थे काले कि हमारे बगान में बांस होवे के बावजूद भी बांस नहीं चालू थे और पता नहीं का व्यवहार करल जाते हमारे संगे। और हमें यहाँ बात कर लिए, हमें एगो ई पेपर आई नहीं के रिसीव करो आप, ऐसा कहले होले, काहे लाइक हन कि रिसीव नहीं हुई। तो ठीक है, कोई बात नहीं, रिसीव नहीं होते, लेकिन हम यहाँ 12 बजे से आए के एखन बाजे लगे 3:30। इतना देरी से आए के भी हम मतलब किसन दुर्व्यवहार करल जाते, ऐसे अच्छा नहीं लगे। हमें नहीं कुछ हुआ है कि फिर भी हमारे से इस तरह कर व्यवहार काले करवाएं। वही यही कहे चाहूँ ना कि रौरे मंगर हमके सपोर्ट चाहिए और हमें इतना कड़ी मेहनत से बांस बांस तो मिल गया, लेकिन हम खुशी रही, लेकिन एखन और बड़ी दुख का साथ काहे ले पड़े पड़ो थे कि का जिन और का का कदम उठा, हमें के भी ना के पता। इकर जिम्मेदारी खुद प्रशासन और मैनेजमेंट हुई, हमें के ओकर से कोनो भी फर्क नहीं पड़ेला। काली कि हमें इतना 12 बजे से आए ही, एखन 3:30 बजे थे। ई कोनो नियम होवेला? रिसीव भी नहीं करलन। हमें हुआ का इतना का खराब वर्ड लिख दी जे रिसीव नहीं करो कहत? और साथ ही साथ जॉइंट बीडीओ भी ना के और बीडीओ भी ना के। हम उमन से बात करो कहली, सुनो कहली, लेकिन उमन भी हमें के मतलब इग्नोर करो था। का लेसन होते का? स्टूडेंट मन से इतना हेरेजमेंट काले करल जाइला आखिर? और खास तौर पर मुझे जहाँ तक पता है, मुझने चाय बगान कर साथ साथ ही अन्य अन्य जगह कर भी मुझे जहाँ तक पता है, हेरेजमेंट करल करल जाइला, जे कि स्टूडेंट मन से कतई हेरेजमेंट करल नहीं जाए चाहिए। जे कि ऐसा में लेटर इंक्वायरी करे भी आई रही और एगो सूचित भी दे आई रही कि अगर नहीं होते बोले हमें का करो। अगर नहीं होते, परिसेवा शुरू नहीं होते, तो अगर हमें ठोस कदम उठा के मजबूर हुई जाप और इकर इकर जिम्मेदार खुद प्रशासन हुए और रौरेमन कर सपोर्ट हमें ऊपर बनाए रखबा, ताकि आगे हमें और जितना भी प्रॉब्लम है, रौरे मन का सपोर्ट से ही हम इनका प्रॉब्लम सॉल्व करे कर कोशिश करब। और जितना भी सपोर्ट कर रहे मन के मैं धन्यवाद जनात हो। और हमें पता नहीं ऐसा का कर का का लिखल है कि लेटर में जे मन रिसीव करे भी नहीं चाहत है। और मैं यही चाहूँगा, रौरे मगर हमेशा सपोर्ट रहो। ऐसे मतलब बहुत दुर्व्यवहार किसन बताए बुझे, मतलब हमें 12 बजे से आएगी, साइकिल में आई, मतलब का अलग के व्यवहार करल जाते। कोई भी नहीं पूछू था जे का करे का, खुद के हमें के खुद जाए पड़ो थे। इस तरह का व्यवहार का ले करल जाते स्टूडेंट मन से? उतना दिन करलन करलन, एखनो भी करबन का बांस मिले के बावजूद भी बांस नहीं चलने लगे। हम इस ऐसा दुर्व्यवहार नहीं चली, स्टूडेंट का साथ दुर्व्यवहार बिल्कुल ही नहीं चले के चाहिए। मैं यह कहे चाहूँ और रौरे मन का सपोर्ट जरूर रहो। मैं उम्मीद करूँ जे रौरे मन हमके सपोर्ट करवा। सब कई के जोहार।